पिड़ जाए, वो एक आफत है। कहाँ भई जवाई? कहाँ गई? हाँ, काय बोला? तो तैयार ही ना हो पाए इनकी माँ तो। हाँ, अरे चिल्लियाबो, जा बताओ। ओ, देख तो, देख, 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 बोले आई, बोले आ। सब इतने खाए हो। अरे तो इतने, ओ का कहे? मतलब, ना, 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 ते नहीं पनानी बिल्कुल, मताई पे गई। बैठो। मताई पे गई, ऐसी मताई हल्की सी। हमारी मताई नहीं है हल्की सी, हमारी मताई तो ऊंची है, ठीक है? फिर ते का है भाई हल्की सी? हाँ, तुम तो हो बड़े ऊंचे, लो, बैठ जाओ। हमारी मताई ऊंची है भाई, हाँ। भाई ऊंची है, हैं? तुम ऐसे बैठो। अबे, दोनों में छुआ लगा कर जाऊं तो। मोला हाथी यहाँ पाया का गई? अब वो का पता वाले अभी मुड़ पे क्या बस वो हाथी और सब। देखता, देखता, देखता। बोले आ ना। नहीं उतारने। देखे? कैसे नहीं उतारने? तनक हाथ बस लगा, तनक। देख तो बिल्कुल ऐसी है बछिया सी। तो बछिया के मूड़ सी उठाए, मूड़। हाँ, देखे? चलने लगेगा। आराम से उतारो। ये सही। देखे? हाँ, हाँ। तो बस सादा नहीं, पका उठाए तो धावा ले। एकदम सी बछिया सी तो है तनक सी। तो कहाँ बड़े डोना सी। देखे? बछिया, बछिया ना कहियो हमसे, हमने कह दी है, ठीक है ना? जितने हैं सो हैं, सही हैं। हाँ, तुम पानी पी लिया, पी, थक जाओ, तो हाँ, ठीक है, अरे बाप रे। और जा कहती तरह ठंडा सा ले जे। हाँ, ले आए। गिलास उठा दो। कहाँ उठा दो? जो गिलास। अब गिलास नहीं उठ रहा, गिलास तो है 2 किलो को, उठा ले। गिलास नहीं उठ रहा बिल्कुल, काम की तो कहा ना बिल्कुल, गिलास नहीं उठ रहा इन पे। उठ भी गिलाना का, उठ भाई, करा है, पूज नहीं पा रहे हम, अलवाई, ऊपर धाऊ। पूज नहीं पाओ, सो मैंने कही थी कि हल्की सी उज्जे। चल मान लो है कि तो सब बेल्टन कहाँ दे गोड़न में। इतनी ऊंची ऊंची हो जाएगी। उठ नहीं पाया, गिलास नहीं उठाए इन पे। सो तो तुम चले जाओ लोहार, तो तुम कटवा लो अपने गोड़े। कटवा लो नहीं। वो कोनो गिलास, जो उठाने गिलास, बस। तुम उठाया नहीं उठाया। अच्छा, उठाइए ते। रंदे पतो पाएगा, रंदे। देख ले। क्या सो जब से कर लेती, सुखाओ भा जात तू। सो कोनो हमें नहीं पता तो क्या वो पूजा ही नहीं पा रहा है मोचा। हाँ, ऐसे, ऐसे कर लेते, ऐसे, ऐसे। तुम्हारे ज्यादा नहीं कहना, पानी पीना हो तो पियो, नहीं पीना हो तो चले जा, कुआ को नहीं है, ठीक है ना? हाँ, वो तो उठा के पी लें का, नल का लगो घर में से उठा के पी लें का, हाँ, तो हाँ। हल्की सी तो है, दिखता, ये बोलत के कछु पता नहीं पाए। मताई पे गई बिल्कुल पूरी। लो। ना काम होवे, ना दंद होवे। गिलास बाबू नहीं हो, बिल्कुल टंगी टंगी जा। ताई पे गई बिल्कुल हल्की सी है। इन्ने कछु काम धंध की। लो जा पानी। हाँ, तो तुम हाँ। जब कहो तुम्हारी बुराई, बुराई बताओ तो जब देखो जब। बुराई नहीं बताई। हाँ, हाँ। मैंने तुम का इतने लंबे भाई इतने? तना कितने हो जाते हैं हमारे? इतने से रहते, सो का हो जाते? हाँ, कम से कम दो जने तो होते। चाहे तुम गट्टा बन जाते, हम तुम्हारे ऊपर चढ़ के कछु चीज उठा लेते। सुबह तो बच्चा तो मालिक ही से तो है, वही तो होने। हल्के हल्के नीचे बनवा लेते फिर हलवाई, जैसे तुम हल्के होते तो तुम अपनी मम्मी से कह के हलवाई नहीं से बनवाते। हलवाई कहाँ बनवाते? मोजा बस आ, इतने बुरा का कौन बताऊं? ये का दो है? और रात दिन धूमने नहीं जाऊँ, सेठ देख पहला। हाँ, मैं धूमने। मैं धूमने। ओ, को दो है? दिन में अपन बुआ मुझ पे से खाता, तू जब तो तुम्हारा बुआ बोका। ए, का नहीं? 300 रुपया लग जाते ही में। हाओ। बॉय, हाओ। ऐसे का हुआ है मैं बॉय? उतना 200-400 दे देती, इतना ऊंची हो जाती। और अंदर तुमने ज्यादा खा। अंदर तो ना। हाँ, अभी मैं उधर बाजार में जाऊँ, मैं कहना अभी लंबी वाली चप्पल तो कहना को पे है, मैंने ये एक जने सौंप लिया है। एक जनी है मतलब। वो लोग आई के 10 का नाक कट जाए तुम्हारी। तो अच्छा नहीं लगा तो उसी नहीं लगा तो लोग आई। का जो हमारी गाय का नाम जाने। हाँ, सो जाई तो खत्म। कैसी? एक मतलब, जनी। हाँ हो। जनी मतलब का, का पता है? जनी का हो तो हमारी। एक जनी मतलब का, का पता है? हाँ, एक जनी मतलब हमारी गाय की जनी। ऐसी नहीं कहा, जनी मतलब कहा, एक जनी। दूसरे गांव पर आके एक जनी, वो हमारी गाय की, सो कहा उतनी घर बाई। हाँ, उसे जज कने आपकी। कैसी? हमारी गाय बाई, हो जाने। हमारी गाय का ना। गाय का ना। हाओ, हाओ। कहा ते हल्की भरी है, दिमाग तो बहुत बड़ो है तुमें। तो कहा लगे हो, तो का दिमाग नहीं होत का? नहीं, नहीं, जा हमने कहा कहीं दिमाग तो है तुमें। दिमाग तो है। हमारी सास बड़ी ऊंची मिल गई, ससुर ऊंचो मिल गया, तुम ऊंचे मिल गए, पर हमें का करने ऊंचे होके? है तो अगर कहूँ नहीं बह गया भाई। और हमारे लड़का वाले हुइएं तो कम से कम हमारे कितने तो हुइएं थे। बे नहीं होने उत्ते उत्ते। आए होते ही होने। वो हुइएं सो का कर लेगा? बे हुइएं हमारे जैसे हुइएं भाई। लड़का हो जे तुम्हारे घर बिटिया तो हमारे यहाँ हुई जे। कछु नहीं हुई है, लड़का हो चाहे मोरी हो, बड़ी हुई जे हमारी हुई। कॉम्प्लान पीऊँ लग भी रंग जैसे का। हाँ, कॉम्प्लान। तुम अबे हमें लेत आसो, हम पीने लगे। अब तो मैं कॉम्प्लान पीने, कॉम्प्लान। अब हुने तो मैं दबा फटको हुने, अब तो हो जाए तो मैं 14 को। हाँ, रहने दो। सही तो है हल्के से। हाँ। अब कौन दिन मैं तो संगे के सूट सलवार पहले जाके कोनो मोड़ी या मोड़ी। हाँ, मतलब, हाँ, हाँ, हाँ। पता, हमें पता है, तुम जब देखो हंसी उड़ाउत रहत, अपने दोस्तन ला बैठ के उड़ाउत रहत जो ऐसे। हाँ, कहीं क्या है, मतलब, लगन नहीं लगत कि, मतलब, कोनो जाई कह देवे का साई तो नहीं तो मैया। हाँ, नहीं। हल्की सी है, मतलब, कोनो जाई कह देवे अभी आगे चल। ऐसे हमें तो खुद ही, तुमसे हम जात ना, तो हाँ। हमारी सहेली जा कहलत कि कोई चच्चा सो लोग वहाँ से मन से लू, सो इतना बड़ा सियान। हाँ, तू सबका, तू तो पहला का सुन जी में। ये वाला डायरी में है ना, इतने तो, इतने ऊंचे हते, हाँ। डाल लो नहीं पाई। हाँ। कहाँ लवा ले थे उत्ते जने, कहाँ से कहते थे कन्या ले रहे वे। तो मैं तो झुक गए थे ऐसे। हाँ, उस वक्त झुकनी है तो भाई ना तो हमारी नीची हो जाती होते। हाँ। हाँ, तो मैं कहा तुमने तो ये सुखा था बस। तो तुम अलग नहीं है। ओए, काला लो तो रख ले। ऐ सुनो तो, हाँ। जा, जा के सुन तो लो। का है आपका? इतने तो बात है ना। नाराज क्या हो जाती मेरे को? हम तो गिनती गिनती का खास, हमें तो ये नहीं ना। अब जैसे जो जैसो है। हम तो लंबू लंबू खान लगा, सो टावा से। ऐसी नहीं खाने आउत। ओ टावा खान लगा, सो का करे? ऐसी नहीं खाने आउत। ऐसी तो खाने उठा बात हमने। तुम हमसे का खासो? हम तो जैसी चाह कह सका। तुम तो चाह जा मार लो दे। वाह का? हाँ, ना, मैं नहीं कुट नहीं। अरे, कुट भी होगा ना, मैं पूछने आया, कुछ नहीं तो आया पका के कर देना। हाँ, मैं नहीं। ये मुँह बहुत चलने लगो तुम। मजनू लिपस्टिक खत्म हो गई। अरे, तो कछु ने कछु खत्म ही होता थे। तेरे अंदर तो भाग जा, न तो कछु खत्म हो जाता भाई। सही में, देखो ये काला, पूरा काला हो गया। बाबा, एकदम जब क्रीम ले आते तो अक्सर पाए गई, अब कितने फैन लगी ले आई। वो लगा क्रीम है, वो लगा। अब ना कहीं एक्शन में एक्शन कछु नहीं। कौन भाई लगा ले? देख ले, कन्ने कुत्ता की पूंछ किते को पुंगाई गया, मैं जब बकरा सो कैसी करे? तेरी। इतनी अच्छी लुगाई मिल गई, से ज्यादा भाव, पूरा हगोसा कर ला, देखा पूरा माँ हगोसा। ए, फिर भी क्रीम लगावा बंद नहीं हो रहा मेरे काम। सो का हो गई, क्रीम लगाए मैं का? होगा तो फिर लगाओ, लगाओ, तो गोरे कड़े आ। लो, मन कसो जो करने सो, तू तो कड़े होने एकदम का लाइट ना आवे तो रात में हो जाए बेते। हाँ, रंदो। हाँ, रंदो। तुम्हारे हाँ तो नहीं, यहाँ। तुम्हारे हाँ तो नहीं। चच्चन वहीं दाढ़ी रखा है, देखो जाते। तो रोज ना को बनवा, फालतू का पैसा कहाँ से आओ? हमें तो रोज लगाओ ना लिपस्टिक, हम तो कहीं नहीं लगाओ ना। मैं देख, आज 4 महीना की हो गई जे दाढ़ी, और की टकला का वाला तो के बाबा ना पड़े मैं जल्दी। तो रोजीना जो पाउडर, जो सरसों को लगाएंगे तेल। हाँ, रंग तो ज्यादा नहीं खाए पर। जो कर लो, वो कर लो, अपने मन की होगी बिल्कुल। घर तो दिखात नहीं है बिल्कुल के का करने, का नहीं करने। चल मन्नू तो चलें। किते? भौजी नहीं है वहाँ। अच्छा, देवेंद्र किते? हाँ, बस ठिनगी, ठिनगी भौजी। ले पगला, ना कहाँ लो ले, माई को माई ना चले जाते। चल, चल। अरे, मैं वो घर दिखाने से खवाए आ गई। हाँ, चल तो फिर। चल देख, मजाक का ही ज्यादा। अच्छा, मजाक कहना कहीं जाना ही है। तो ले जाके उठा दिए ऊपर। और कज्जे भौजी जा, उठाइए जा। हाँ, तो सही है। हाँ, चल। एक तो तौलिया धर, दाना धर, जोन तो सब में ऊपर धई चीज देखे। तुम्हें भाई मामले का बात है, मुंह पे छोड़। हाँ, के भौजी जो चाहे हमें। उगला ना तो जाएंगे अपन। चल, चल। चल। हाँ, तो भाई बोला। ठीक है। ठीक है। भाई दिखाई नहीं देती। अब आगुन बड़ी है, केहू फेंक ये लड़े। हाँ, जाते थे, सही है क्या? ठीक, ठीक। भौजी! का भौजी? भाई सुनती नहीं। का पता केहू हैरानी हुए। बागुन बड़ी है, पगला, चल आ। खाट के नीचे ना दब दे, दबा था नहीं पानी में। हाँ, सो जाए। भाई दिखा तो है नहीं। बोला। ओ भौजी। हेलो। बात कर रहा हूँ अपनी बहन से, बोलो। बहन से कर रहे? जब आई नहीं ले सुनती। अरे सुनत नहीं थे अभी। कट गो? हाँ, कट गो। हमार यो का आवाज तनक बार? हाँ, रहन दो, आओ बैठो। तनक सी लुकावा दो। हाँ भौजी, वैसे तुम तो तनक लुकावा दो बहुत। हाँ, देखो। तनक मान जा। तनक बहुत कावा दो, तुम कावा दो। का के, तुम्हें सारन में का बातें कर? जे ऊंचे से हैं, जे जेठ लगत नहीं, हमें लगत नहीं। हाँ, वो पूरे। हमन तो एक संगे ही बात है, उनमें का जेठ लगत है। तो पहले का नहीं बता रहा था, हम घूंघट ही डाल लेते। अरे तो हमन कौन बड़े हैं, देवेन तो हल्के ही तो हैं, कोई तो हल्के हैं। ऊंचे तो हैं। अरे तो ऊंचे तो हैं। अरे तो और से तो हल्के हैं। हैं। और से जाने का हमरे छिनगी सी। बहुत ज्यादा नहीं कहेंगा, देखो मन्नू लाला। अभी मैं ज्यादा काहे भाई, कौन सी बात आते जैसी है। बेइज्जती करने लगत फिरत ना हमारी। आई मैं नहीं कर भौजी, विद्या साथ बेइज्जती। हमारी देखते हैं तो है बहुत। देखो लाला, हमारी बहन है इतनी बड़ी है, हमसे इतनी ऊंची। इतनी बड़ी? विद्या सा हमसे इतनी ऊंची। हाओ, हाओ, एक बित्था ऊंची जवा। अच्छा, तो अपन लाख है। लेके आओ तुम्हारा लाख है। हैं? इतने बच्चा ला लाते हैं। हम जो जा भाई, भौजी, बोन, बोन है, वो तो सही है। जितना साफ, पहले देखो कैसे नहीं, जो कपड़ा, इसमें काट दिए, वो साफ। काट दे। पढ़ लिया भाई, का यार, वहाँ पे पूछ लो, नहीं, पाने नहीं। ओ, तो एक घड़ा नहीं, पे तुझे बैठने, तो साफ काट दे, तो बैठ। नहीं, उठा दे, नहीं, बात टूट जे। लो। तो मुँह क्या करने साफ? देखो, बेचारा के जमाना बैठने हैं। साफ कर दिए, हो जाए। लो तो यार, तुम डाला, तुम यार, से ले रंदे मामा, मुँह बैठ। ये कुर्सी बैठ, हमन है दो जन। हाँ। क्या कही भौजी, ई घर में तुमन नहीं रह। वो कौन मुँह भूत रहा? वो तो ऐसे भूत जाती। हाँ, देख तो जो मका जा कुएं में लगो। पता न लाला, तुम्हें एक बात बताइए राम भाई, हमारे आउस ना कछु कहता ना कछु का, वो खम्मा से भाई ठाड़े रहत ना, हम तो जस सकल लो ऐसो देखने और जस सकल ऐसे का। अरे तो भौजी जे कह, तुम कह नहीं कह जो साहब। लाला हम बताएं, हम पूछ नहीं पाऊँ ना। हाँ, बटे इसी तो है, वो तो तुम ज्यादा नहीं कहेंगा, ठीक है ना? अरे तो सांस नहीं कहेंगे। हेलो। जी, जी लाला ज्यादा ही कहने लगे। हाँ। अरे हम आज ये रखा है ऐसा ही, चच्चन कहीं डाड़ी वैसी लाला ने रखा ले। इनकी देख कितनी प्यारी लगत है राम भाई। जी बटे ही ना तो अच्छी लगती हो तुम्हारी दाढ़ी। ज्यादा नहीं कहेंगा लाला। हाँ। वही तो। देखो तो जे रीछन भाई बाल। का कही भौजी रीछन भाई तो सही है, जो ना ऊपर ऊपर कछु छोटो है, ना कछु तना छोटो। चला आज हम का बात दो यार, तो मां गए तो तना। या, हम का बात है, तो ये इधर आ से जोई का बात। जैसे नहीं तो का बात है, आओ छोड़। का बात बैठ है ना। ता बारा फिर दो, ये से राम भाई लाला, तुम्हारी जय हो जाते हो, आ दो। वो बस की नहीं है भौजी। हमन तो नहीं कहते अपने घर को। सो हमारे घर को कह दो। ई किलो इतनी बड़ी है कि मैं सीधा छत पे ये सो कह दे अगर भाई, ये सो फूंक मार दे तो सब झड़ दे। देखो जाने क्या हो गया। हाँ। जब तो हमारे लाए थे, हमें लगा। हमारी तो फूंक मार दे, सुई झड़ दे भाई। और देखो तो ऐसे बैठे जैसे मेरा कालो। जा के है भौजी, कि मैं ई छोड़ से ऊ छोड़ लो जात गाँव में। पूरी लंबी लंबी मिलत मो कितनी। और बस एक घर तो जो है बीच में जो नहीं तो एक सिपाही जा। घर तो बड़ो है। घर तो बड़ो है, लेकिन ते तो नहीं है बड़ी। हम अजय तो खुद है ऊंचे हैं। अरे तो जैसे कहो। देख तो ये। गाँव भर में अनोखी जीवा से हैं। जब तो हमें लगत हम अजय वहाँ तक निकलन के थे। कैसे कराने? कराने कैसे नहीं? सैम लगा ना दूंगा। कटवा का हुआ अपनी जा। तुम ज्यादा नहीं कहेगा लाला, ठीक है ना? और तुम हमारे वहाँ का तो हमारे जैसी बोलेगा, ठीक है ना? हे सुखा है। अच्छा हुआ वो बंद कर दें, अब सांस ही को नहीं करते। को जाने, जानी कटवा हुआ अपनी इतनी ठिनगी सी क्यों लो आ जाती है, तो कहती है, "बिट्टी जा लो वहाँ बड़ी।" अरे, उतने ही जिए हैं, उतने ही जो मोबाइल चलाए हैं। कैसे हम देवन ने लेदा हो जाए। को जाने, कैसी है। मैंने तो आज लो नहीं ला अपनी हम जो मोबाइल। सब कहता है मैं। जा कहीं भौजी, जो कौ कहने लगी? देखो, ये जब कोई जा भाई। जा कहीं मैंने तो मम्मी हल्की हड्डी का। हाँ, लाला ना मम्मी हल्की नहीं है। तो फिर मैं जानूंगा पापा हुई हल्की कोई। और का? नहीं है, राम दई ना पापा हल्की नहीं, पापा हमारे ऊंचे हैं। ना पापा हल्के। फिर जो कलंडा है, सब कीने छाप दा के, सब बड़े बड़े, तुम हल्के। तुम ज्यादा बोले आनी का है, कलंडा बस 20 की 20, 28 फरवरी की आ गई, 28। अच्छा। तुम ऐसा का लगा, 28 फरवरी। मन्नू लाला, इधर चलो, उधर बैठे हैं, इधर तखत पे बैठे, इधर हमें मन नहीं लग रहा। मन मुख नहीं लग रहा। आ जा, इधर मुख लेके, इधर बैठे जा रहे हैं। हाँ, हाँ। लगी ठिली सी। हाँ, ये भाई, हल्की सी है। रखा। चल, पता ना कौन है। जा गई मन्नू लाला। चल, हैं? कहाँ हमारे चलिए बाबा? पेंट लगत भौजी बहुत अच्छी लगत तुम तो। तुम तो कहा तो कि अच्छी नहीं लगत। मैं का बताऊं, इबे हो जा ठाड़ी, हम नीचे, इबे हो जा, हो जा। इबे हो जा। हो जा, हो जा। अरे तो बढ़ गई है, कौन सा बड़ा? सही में इतनी ऊंची सैंडल ले लेवे तो कितना अच्छा रहा, नहीं? हाँ, देखो। पंख लोहार ने बना दे इतनी ऊंची सैंडल है, बड़ी सैंडल है। बैठ जाओ। तो आपके पे ते ही बैठ जा। सही में जे ऊंचे से जोड़ी मैच नहीं कर, अपन नहीं सही हो, नहीं हो। तो मैं यहाँ हो जाओ यार। देख तो ये कैसे नहीं में आऊं लगा। तो बोला तो मेरे जो तो अच्छा है, ऊंचे तो होगा। हमारे कितने हो? तो ना कोई मनुला बटे ही, बटे ही, सही होत, कई भौजी। मन तो बैग इतने से होते ना, सही में हमें तो ऐसे शादी करवा दे, कितने ऐसा हम तो। हाँ, हम ऐसे शादी अपनी तो सही है। अपनी तो सही है, इतना कट है कम हो जाए। सही में देखो, एक बार बैठी में तो अब एड़ा बड़ा होगा, नहीं होगा? आओ, आओ। ओए, बैठ जाओ, ऐसी, ऐसी बैठ जाओ। और अंदो। और अंदो। सांस ही नहीं ले सकत जो को। भौजी तो बहुत सही है। अबे कह दे कि लाइट नहीं है, सो जो फ्यूज कह दे, तो बार बार आ रहा हमारे घर, देख चिल्ला के बोले, ते पैसा का कोना पता, बार बार गेट खोला, फिर लगाओ, फिर हमें ये तो दे दे, वो जो वो ठेक गया तो वो आओ देते हैं। एक बात बताऊं तुम्हें? मजे ले लिया भौजी का। आओ, बिल्कुल तो भाई। आओ। रोन दो, तुम मजा लेके गिलाओ ने, का कौन हम भी तो देखते से हैं। अरे तो नहीं गिट्टी तो तुम होगा, खेलवे बुलाओ तुम्हें भी तो। खेलवे ना बुलाओ। आओ। चलिए, यहाँ में लड़े में खेलेंगे। इधर बैठी है तो घर। जी, वही बाल बच्चा में खेलेगा तुम। तुम जब लाला देखो, तुम यहाँ नहीं, हमारे बैठ के सुनाया का, और नहीं आने यहाँ सुनाया का। कह देखो, बजा लाला, तुम बताओ, है? वाह, वाह, बात नहीं है, हम लग जाते हकीकत है, कौन भाई? भाई, हकीकत। अब लड़े खाई है, तो लड़े आओ तो। रात में घर से जाओ, सो तुम। सुबह को आई भौजी। हाँ, जाओ, जाओ। ना भगाओ भौजी, तना को। हाँ, हाँ, जाओ। अरे? तुम का बात हमसे हल्की है, हल्की। हम तो जैसे ही भगवान ने जैसा बनाओ, वही जाओ। भौजी, मैं तो लो बैठ के। राम दो। बैठ के आओ हाँ, तो भौजी। जाओ तुम। अरे? जाओ। ए भौजी, ना भगा। हम आज ए भौजी। हाँ, भगा दे। ये की जाइए। अरे यार, हमारी, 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 हमारी। चलो, काट नहीं है कि तुम्हारा है भौजी, हमें कहूँ मिल नहीं सकत। हल्की, हल्की, हल्की। ए, सोनिया, भगत, भगत, एक चीज दिखा, जल्दी भगत, भगत, भगत। का होगा? पपीता तोड़ दो, देख, ऊंचे लगे। ये हुआ, पपीता ऊंचे लगे, सो लगे। तुमने का सोची के का होगा? मैंने क्यों सही कर, भगत या, भगत या, जल्दी। मैंने की क्यों टंग तो नहीं गई, तो गोड़े छुपा नहीं रहा तू। हाँ, नो। कौन है क्या जा? बिना टोरा। बिना टोए। ले। कौन पपीता आ गया? देखो, अब तो वहीं कितने हो गए हम, देखो। देख ले, वो तो ऐसे ही हो बोला। देखो, होने का। हाओ, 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 सही हो, सही हो, सही हो, छोड़ दो, दूर हो जाओ। वो तो छत पर चढ़ जाओ, फेंक जो ऊंची हो गए वो। हैं, कौन पपीता गिर रहा? हमने कौन था पपीता टोए बे, हाँ, बोला तो हम तो फाइट ना को अभी किला ना बोला। कितना अच्छा, कैसा लगा मेरा मजाक? तो मजाक तो बहुत घटिया लगो। भगिया ना है। बड़े मजाक कहते तो पपीता। चपले हमारी दे दो, तब हमारी चपले पहन ले, खाना पहनो के बाद पे बोले हो ना, लो, पहन लो। हमारी चपले, हमारी। दहेज में ले आई थी चप्पलें, चप्पलें। ऐसे छुड़ा ले जैसे बाप ने बांध नहीं हो वहाँ से। हमारे आदमी ने लाई थी। आदमी का तो है का? देख ले, दूसरी की मोरी हलवा दे, ये खेल भी आपको। ये अंगूर को ले आ तो तुम्हारे अंगूर को ले आ, हैं? तो हमारी कितनी हो, देवे ना तो देख ना, देखो तो। ए। 2-3 साल में हमारे कितना हो जा रहा उनकी बिन्नू। आओ, जो का 2-3 साल पहना तो इतनी सी तो ही थी। ठीक है। हाँ, कौन तो घन जा रहा है, भाई, वो होने। और का?